नमस्कार प्रणाम। रउआ लोग के छोट भाई हम सिंगर है शंकर राजा प्रणाम करल बानी और माता बहन चाचा पितिया सबके गोड़ छू के प्रणाम करल बानी। आई जा एक ठो गीत लॉकडाउन के ऊपर बा थोड़ा सा, तो हम चाहते हैं कि रउआ लोग के सामने परोसी और रउआ लोग के अच्छा लगी और आई जा अरे कदे कहिला सहिया अरे चपहरा सिकिनु कदिया धराई हो गइले ना कदे कहिले सहिया चपहरा सिकिनु कदिया धराई हो गइले ना धराई हो गइले ना लॉकडाउन में सावधिया धराई हो गइले ना लॉकडाउन में सावधिया धराई हो गइले ना करे कहिले सहिया चपरासी के नो करिया धराई हो गइले ना धराई हो गइले ना लॉकडाउन में सावधिया धराई हो गइले ना लॉकडाउन में सावधिया धराई हो गइले ना धराई हो गइले ना हो धराई हो गइले ना धराई हो गइले ना हो धराई हो गइले ना लॉकडाउन में सावधिया धराई हो गइले ना लॉकडाउन में सावधिया धराई हो गइले ना।